साले बने बने गड़िया देथों नांगर ला, ते साले रेंगन नहीं सके। साले घर के खेत हे, चल तीन चार घाव कर दूं कहिथों, तेनो साले ह ठिकाना नहीं परत गा साले ह। साले ल देखत हस, एक कन दम तोड़ देथे गा, साले भक्त ले। साले समझ घलक नहीं आस गा। भन, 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 भन। चल सारे ला, एक दिन रोज के दिखत हे, यही मेर भुलाऊ मार देथों, तन हो गे सारे ला। बल घलक नहीं बनत जी साले ह जादा। साले एक कन में दबा देथों, अच्छा चल तो बन बर दो ही मेर, ही मेर दबा दो, दो ऐसे कहिके। एक तो रोपा ऊपर लगाने मस्त लगही तन चुक चुक, अच्छा लग लग लगही तन। साले ह एक कन में बल गए कर देथे, साले दम तोड़ देथे। तीन चार हो गे साले फट फट बाजत बाजत, साले समझ नहीं आता। बन, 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 फट, फट, फट। आय, साले, कैसे बंद हो गया? साले लगथे तेल ह खतम हो गया, मरना हे गा साले ह। यहू का ट्रैक्टर साले ह, एक कन में दे, बने बल लगा देते त ये कहीं हो जाती त साले ह गा। अब निकाले बर साले कैसे करेगी, पेलवाए लगी दूसर ला। चल बला तो सारे मन लगा। कैसे का, कैसे हो गे? बहुत टाइम के देखत हन हमन तोला। कब एह मता के निकलही, तहन हमन रोपा लगाबो कहिके। तेह तो एकदम तोला मजा आवत तैसे हित में चलाते छस भाई ट्रैक्टर ला। अरे साले, ट्रैक्टर ला चलात नहीं हो। साले ह बंद हो गे, डीजल खतम हो गे था। बला सबो झन ला, पेलन लगही, अइसन में नहीं निकलही ये में। तभे तो साले रोपा ऊपर लगाहूँ मैं, साले मोला देखते रहे थी। अच्छा, तेल खतम हो गे गा? ना, ले त मैं चिल्लात हूँ। अरे आवो गा सब, तेल ह खतम हो गे कहाथे, पेले लगही ला। हाँ हो, ले आथन, आथन, आथन। काय कहिथे रे? आवथन कहाथे रे? हव गा, हव, आवथन कहाथे। कैसे गा? तेह ला कैसे फंसा दे रे? बैठा गतर के, तहूँ ला चलावे ला नहीं आका? अबे साले जकड़ी चलाए लाथे मोला, एकर डीजल खतम हो गे, जानथस? त डीजल खतम हो गे त पेक पेक ले भर के नहीं लाते त? हैं? तहूँ एकदम चलाना छेड़ी तो आ धर के एकदम, जानो मनो एकदम कुछ तो नहीं लगे, पैसे नहीं जानत है, सत्ते एक बार खेत ही की के। ये साले जकड़ी कहीं सुनना नहीं है, अउ बोरोर बोरोर चिल्लाना है। अबे, एक टंकी भर के आ रहो रे, अउ का दू टंकी भरो ना? टंकी में जतना माही ततना भरबे, कोटना है, वहाँ तबे लुआ रहो। हाँ, तो यहू का ट्रैक्टर है दादा, एक कन में कैसे हो जाथे तेन ह? हमर दाई घर रहिस हे ट्रैक्टर, हमर बाबू मन के ट्रैक्टर एकदम खतरनाक रहे। अच्छा ले बड़े बड़े डोली जोत दे एक टंकी में। अब आरो घलक नहीं मिले। ये ट्रैक्टर है सरहा है, बिगड़ गे तेन ह। एकदम खटारा हे हमर घर ले। हाँ, हमर दाई मन घर रहिस तेन ट्रैक्टर रहिस एकदम सनान। भागे रोगहा गिद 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 गिद। एक ठन कहीं कर दे देता है। अब तेह गोठियाते चली बे, धुन कहीं पेलन उलन लगबे। एला चलो, तबो झन पेल के निकालबो एला। हाँ भैया, हाँ ले चल पेलथन। अउ काय, हाँ भैया, हाँ भैया, कि पाछू डहर आ चल पेलन लगो। साले हो, तुम वही चल देख देख के पूरा बेरा कर हुआ है। चलाओ पाछू डहर चलो। ए गा, तहूँ का पूरा झन ल बलाथस? एला त मैं एके झन पेल दूं भैया, तोला कैसन हो गे हे ते? हाँ, एला देखत हस? यार, खाए पिए म ठिकाना नहीं है, देख लेना। सही में वो भैया एके झन पेल दी का, देख ना, बाडी उडी बने दिखत हे, रच रच ले, पेल दी तैसे लगत महू ला तो। काला बाडी बहिनी, कहीं बाडी उडी नोय, वो पेक होई पूरा जर गे, बर गे मन ह, ये मन नहीं पेल सके, सबो झन ला पेले लगही। ए, अभी मोर ताकत ला देखे कहाँ से जकड़ी, हट तो गा, मोर जान दे, साले पेलन दे। नहीं, नहीं, भैया पेल दी, देख ना ओकर बाडी उडी ला, एकदम कठोर दिखत हे, पखरा बक के। तोला कैसे बताऊं बहिनी, पूरा पियई खोई पूरा रेगड़ा गे वो, पूरा हाड़ा मन हरे वो, बाडी उडी वाले नहीं कहे वाला। बही, के रोटी खाथों जानत हस ना? पांच रोटी खाथों मैं, हाँ। ये तो आराम से घी सन में दबा के पेल दूं ना आराम से। बहुत बता, पांच रोटी कैसे लोग अलग खाथे? एक कटोरी नहीं रहते ला खाथे, कटोरी इतनी बड़ो खट साइज थे बहिनी, तेला पांच रोटी कथे। एकर अक्कल देखत हस बहिनी। चुप दई, ओ पेल देही, हम जानत हन ओला, पेल देबे ना गा। ए काहे रे पुरहिन, एला ते एके घम में फेंक दूं ने, ते देख भर तो। नहीं, तुमन पहली कर लो, ये सब चीज कर लो, तब पेलहूँ। साले मन किचिर किचिर कर, अरे आओ ना भैया, पेल दूंगा। हट गा, मुही जान दे। एक कनु एक, बल, बल, बल लगा, अंडा, अंडा, अंडा। भाई के चिल्लाते रहे, तुम पेलबे घलक गा, हैं? अरे पेलत हूँ ना, तैं देख के निकल गए, बस ये दे। हाँ, हाँ, बस निकलने वाला है। हाँ, सब थे तो पेले को ना, एकदम गए हस निकाले बर। तैं ह चुप तो वो, मोला गुस्सा देवात हे। जादा म ना कहीं कुछ एकर चेपट उपड़ी जी ट्रैक्टर के, तो जानथस ना मोर बल ला। अब भैया हाँ, मैं जानथों, ते पेल देबे, पेल देबे, मैं जानत हूँ भैया हाँ। ते पेल रे भाई, दुनिया भर में बता, ते पेल चल। साले, पेला, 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 साले, पेला। एक काम करो, मैं ह पेलहूँ ना, त कहीं कुछ हो जही, एकदम चेपट उपट जही बाडी ह, ओखर ले आओ, सब्बो झन पेलबो, एक संग पेला जही ना, हाँ, पेला जही। वाह गा भैया, तहूँ एकदम खून उन निकाल रहे, मुँह डाल ले, अत्ते कार मेहनत करे हस। ले, चल, हमू मन आथन भाई। चल, आन दे, आन दे, आन दे, आगू डहर आन दे, आन दे, चलो, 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 चलो। वाह रे साले, आगू हट बे, चल। साले घर के आगू खड़े, साले पेलत बे, चल बे, पाछू में चल। अरे चल, रहने देना उसको, हम लोग पेल देंगे। चलो, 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 रहन दे, रहन दे। अब भौजी चल, आन दे, आन दे, आन दे। चलो भैया, जोर लगाओ। हाँ, हाँ। हाँ, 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 पेलाथे, पेलाथे, हाँ, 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 बढ़िया, बढ़िया, बढ़िया। एक नंबर, एक नंबर, बस निकलने वाले, बस, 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 बस। ते ह चुप बैठ गे हस, लोंचका बक्के, हमन पेलत हन ते। अउ ते ह बस, बस, बस कहत हस। पेलत हन त हमर जी निकल गे होते हैं। पेलत तो हन ना, चुप रहा, हमन पेल लेबो। हाँ, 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 ले, ले, ले। ए जानो भैया, एक एक घाम में सारा रगड़ फेंक दो, चलो। हाँ, वैसे करो, चलो, एक एक घाम निकाल दो गद्दर ले। चलो दई, ट्रैक्टर निकलिस हे, एक तो सरहा बक्के ट्रैक्टर हे, ओहा बने ताकत उकत लगात हे, एला बेच के ना नवा ले लगी बहिनी, आहा, ये खराब हो गए हे। अब भौजी नवा लेवो बने सही, गऊ, ये साले हे ना जर्जर पड़ गए हे। हाँ गुड्डू, ऐसा ही करना पड़ेगा, वरना कितना पेलेंगे हम लोग, है नहीं? चलो नया लेंगे, चलो तो चलथन, वो खेत के धान ला एमे डोहारथन, अब एमे रोपा लगाबो, है नहीं? हाँ, हाँ, चलो, चलो, चलो।